नमस्कार दोस्तों, आप भारे रिया मारवाड़ी आवाज न्यूज, मूं थां हाथी सवाराम परिहार। आज आपां सिरोही जिला रा नितोड़ा गांव में आया के अठे भारी वेगे घरे घरे नल दे रिया ही, पण घरे घरे नल देवा ती पेला एक बीजो ने हेटो पाड़े दे, कठे ही हॉस्पिटल में भर्ती करे। आप मां पूठे भारे हको, ओ कोटेन रोड ई रियो ठोके दीदो, यानी मनक अठे वेन जाए आवे कीकर, अठे वेन बाइक वाला कीकर जाए, ट्रैक्टर वाला वे, गाड़ी वे, कोई बीमार वे तो वने हारू गाड़ी घरे ले जाए वे तो वे कीकर जाए। आप भारे हको, 1-1 फुट नी 2-2 फुट खाड़े पड़िया, पाणी भराणो है। ये कहे के कनेक्शन देवो ही ने दे रिया हो, तो यो है कि सीसी नी करो, पण अठे धूर घालेन तो थोड़ो लेवल करे है, पण तो अठे वेन आवे जाए है कई मनक, पण ये तक कोई नी कीधो। पूरे फेर भारत है भारत हो, यानी नारी ती भाई भरवाणी पड़ी, पाणी कठे जाए नी, एक तो रोड माथे भराई रियो, मच्छर बीजो वे, कोई ध्यान राखता नी। अठे अठे री जो जनता है, वणा ती बात करियो। ने जो अठे वरे है, मूं एक दक वरे वतारो रो, मेन दक है अठे। आप जो नितोड़ा गांव में भारे रिया हो, तो आ गंदगी है, अठे वेन सीधा अठे हाईवे माथे, यानी सीधा रोड माथे जाओ, आ सोसाइटी है हामी, पण सोसाइटी में जावा ती पेला ओ रोड भारे हको, तो अतरो कीचड़ पड़ियो, यानी नारी ने सफाई वेवा ती पाणी हिंगे रोड माथे आवे रियो, बरसात रो तो ढेरो गई गए, पण नारियां भी पाणी रोड माथे आवे रियो। इने भारता इन भी पाणी आवतो तो, यानी टाइम माथे सफाई नी वेती। अठे जो ही अठे आपे बात करी हो। का नाम है आपरो? बाबू भाई। बाबू भाई। का जाके वापरे अठे? वापरे अठे एक तो नारियां रो बिल्कुल सफाई बिल्कुल नहीं होती, सब पाणी रोड माथे आवे री है। ठीक है, अने बाद जल मिशन जो योजना थी, जो घर घर कनेक्शन वे री है, वे अमुक एक जगह आधा अंधा करे, आधा वंधा करे, आधा वंधा करे, એટલે एक जगह एक साइड थी नहीं करे रही है, तो कोई लोग पड़वा रो संभावना बने। एक आदमी तो मारे एडमिट हुओ हॉस्पिटल, पालनपुर लेने जावो पड़ियो, ने खोदे ने जे मटेरियल नहीं आयो, ने पहले तो खोदे ने राखे। तो कोई नेताजी पूछवा आया हो? कोई नेताजी नहीं, मैं आज जेईएम साहब ने बोलावे પછી વાત કીધી। जेईएम साहब का? जेईएम साहब जी के भाई मोहन था नेता ने बीजा ठेकेदार था पेला वाळा। वे के वे करें था तो अने मैं का करो। बीजा ठेकेदार वे तो ओळखता सी। तो वो हमें ना ध्यान है, मोहन तो कोई ध्यान नहीं है। हाँ। वे मैं थोड़ी और कने आज मैं हाथ बात या फ्री अठे सब आवर जावर अठे ने सब रस्ता जाए, जो गाय भैंस मवेशी लोग व्हीकल सब अठे जाए तो हमें जावो कठे वे। नेता लोगों ने तो कोई ठाइस नहीं है कि का वे रियो गांव में। टाइम माथे गांव में सफाई वे? एक दाड़े नहीं वी सफाई। ट्रैक्टर घरे घरे कोई लेवा? कोई एक आवतो नहीं ट्रैक्टर लेवा। नारी फारी सफाई? एक के दाड़ा नहीं हुई नारी सफाई। सफाई नहीं हुई। बिल्कुल एक दाड़े सफाई नहीं हुई। कोई को कह सफाई हुई, अतरा ही ना हुई, सबने पूछो को। का किया बापू? अरे का किया, थे कदी थे आया था जो के मोबाइल में आऊं तो आया थे तो बोलता नहीं। नारी रो, नारी रो। नारी साफ करवा कोई नहीं। हाँ। मैं अठे नो धराव हेठो पड़े, मारो धराव आदमी हेठो पड़े। हाँ। आज 6-7 दाड़ा हुआ, 2 दाड़ा हुआ, खड़ी ले लियो। सफाई घरे कचरो लेवा आवे कोई ट्रैक्टर पंचायत की? कोई घरे आवतो नहीं। क्यों? कदे आवे? कि मंत्री जी तो कहन का घरे अरे मंत्री तो बाबा कह दी, बीजा कर्मचारी तो हगा है नहीं। मैं हर का मुँह थोड़ी कर्मचारी हूँ। तो कर्मचारी है तो मोर तो गणवार हो। हाँ। आया तो होतरे आया ने कोई आई। हाँ। बेवड़े के ज्यादा हो तो। हाँ। हाँ। आवो, आवो। बापू रे 80-90 वरां री उम्र पर हुए, बापू दुख पावे कि मारी डोबो आगो पाछो वे तो परे रियो वसे माय, पण कोई ध्यान देता नहीं है। ए खुद कहे के अबे घरे कचरो पूछ रिया का घरे घरे कोई टेम्पो, ट्रैक्टर, कोई कचरो लेवा आवे, तो कोई लेवा नहीं आवतो। कोई नारी फारी, कोई सफाई है तो कोई सफाई करवा नहीं आवतो। यानी जो अपने मंत्री जी कह रिया है कि घरे घरे मो ट्रैक्टर मेलू, वहाँ मेलू, यानी घरे घरे जावो जरूरी है। नहीं तो विकास अधिकारी सस्पेंड वे, हमें ऐसा सस्पेंड वे के नहीं वेता। ए भारे हको, आइए बता रहा भाई साहब, ठीक है, सफाई है। हाँ। मंत्री का बाबा का करे? का क्या? मंत्री ने कमानी है, धके अफसर है के बीजा? हाँ। थाने वणा ने कमानी है। वणा रे कमानी। वणा रे कमानी है। मैं काम करवा नहीं देता। कौन करे? करावे ना करे, ना कौन करी? हाँ। अभी थे आया तो कौन भागे ये तो करी? हाँ। ये तो कौन करी? हाँ, तो थे कौन पंचायत में कहता नहीं? अरे पंचायत में हो गया कौन? तो पंचायत वाला पंचायत वाला उंगली रे देखा है। यो। बस। खबरता नहीं। कोई नहीं, अने कोने हो मिल तो वो नहीं। उठे पानी ना अगर गो। हाँ, ये वो। बापू कहे कि मैं पंचायत में जाए जान क्या हो, पण कोई पंचायत वाला ध्यान देता नहीं कि मोरो कोई बात होबरता नहीं है। यानी होबरे, यानी जो पंचायत नहीं होबरे, जो वोट दे सरपंच बनावी, वेस के मोरे दुख सुख में कामे आवी, मोरे गामे रो कोई भलो वेई, मोरो काम वेई, पण अहिया तक कोई होबरता नहीं। का नाम है बापू? आदाराम। आदाराम। का कहो आप? अठे सेक्रेटरी का के मोय के नाली साफ करवा रो बजट नी है, हाँ। पंचायत में है ही नी। हाँ। तो हमें वो वणी दाड़े लेटर ने दीधु है, हाँ। वणी दाड़े बीजा दाड़े ट्रैक्टर आई गयो। हाँ। सफाई रो, जाणे के मो बतावो गोमे में। हाँ। ने अठे पेला 4 महीनों थी, 6 महीनों थी हाले रही है। हाँ। जो वो कोई देखा तो करे ने नी। हाँ। सरपंच एरो है ने अठे मनुख एरो है। वणती कोई मतलब नी। हाँ, वो कुछ आपरो, अरे मनुख पंचायत में केवा सातो नी। ये भी, क्योंकि वणा वो यार गुलामी है, वणा भी खावण मले। मो हरका कोई खावण मले, मो जोईतो नी। मैं तो हमो दिया, वो पण कन्नो खाता नी। पाणी पीवा राजी नी है धर्म। कन्नो ए धर्मादा वो पाणी पीवा राजी नी हो। बड़े माला ए है सरपंच दे ही। ना, एक ही कहवा जो मंत्री जी ने यूं कहे कि मैं घरे घरे का कोई हमें आज काल को चालू है ट्रैक्टर। काल को चालू। काल को। जानता तारीख लगाओ, जानता भाई ट्रैक्टर वाला ने जानता बोलाओ अठे। न मो को के काल को चालू है के परम को है? काल को चालू है। काले ने आजे चाहिए। पेला लेवा नी तो आवे। ना, पेला कोई आवतो नी। के बजट है नी है मोय के तो। नारी भी सफाई तो नारी तो जिंदगी में ना पाड़े के मोय के बजट है ये नी, का करावो। तो बीजो काम की करवे? तो वो तो एक बार घूमे नटे, नितोड़ा में कमजोरी आधी गोमे री है, ने आधी वणो री है। सरपंच ने कमजोरी है, गोम का करे? जो पाइपलाइन डाली हुई है, इन पे आप क्या कहोगे? लोग परेशान हो रहे हैं, एक नहीं, गिर गया है। आ गई टीम, आ गई, कल से काम चालू हो जाएगा। नहीं। कल से काम नहीं, चालू। नहीं, लोग गिरने के बाद काम चालू होता है। नहीं, नहीं, वो तो बरसात की वजह से थोड़ा कोई इशू हो गया था, हाँ। लेबर। ऐसे अब आ गई, अब आप कल से काम नहीं, मिट्टी तो उस पर गिट्टी तो डाल सकते हैं ना, सीसी नहीं कर सकते, गिट्टी तो डाल के थोड़ा कर सकते हैं ना। सीसी करेंगे। नहीं, ये सामने जो इतना गड्ढा हाँ, ये कल काम शुरू हो जाएगा। हाँ? कल से। कल पक्का हो जाएगा। तो आप भारता ता मारवाड़ी आवाज नी चैनल, चैनल ने सब्सक्राइब, लाइक, कमेंट ने शेयर करवा मत भूलजियो। ने आपरी गांव में कोई एरी खबर है या गंदगी है या सरपंच साहब ने खबर था, तो आप मारे संपर्क करजो।